ए दीदी रोत रोत कपार दुखा जाता कोई आ जाता तो एकदम मखोड़ा तो सोझे लौकता हमन बाबू बचिया ई त सबे पना पीटा ताटे आ इहे तनका बाटे के सब पर तनका एज हो जात रहे बाबू हम चल गई ना होय का जाने कैसा नहीं आइल कि 2 महीना ना सुख के जिंदगी उनकरा संगे बितैलस आ खा चाबा के बैठ गेल राड़ी हाय हे कन्या के जानत रहे कि कला बिनिया कैसन है कैसन नहीं हमरा ओतिए समय चेत जाए के चाहत रहे जैसे ही एकर छेका भरे छे भइल वैसे हमर पाड़ी हमर मर गई रहलिया हम तो कहले रही जी चेते के चाहत रहे सब कोई कहत रहे कि नीक बिया गोरखानी बिया ठीक बिया ए दीदी रौरा के एगो बात कहीं रोला में कुछ बा ना हम तो सोचले रही कि जाती या क्रिया बिता के नैहरावा ओ दिना घूमे तो अब ना आई ना भेजियसन लेकिन कैसन बड़सन की भेज दियलसन दामाद ओकनी के बाबे जा के भेज दियलसन नैहरावा जाई तो अब आग पाछे देख के कर दोसरा से हाथ बानू धरैतसन कितना दिन तक बोझ आदमी उठाई जी हम जब लंगटिनिया के देखत हई न त हमर पारे हम हो जाता हम तो ओकर मुंह नहीं की देखल चाहत हमर बाबू के खा गई चलते बाबू हमरी खा गइल बाबू के रे दादा ना त कनियो से आवत रहन हे भौजी कहां बड़ुई बतिया भइल बाटे गांव में ये ओ समन बुझाए के बेटा अपन होन कोख से आदमी ना जन्मले रहे लेकिन बेटा जेतना खो देले रे जब नैहर जात नहीं तो कोई के हम चलम भौजी कहा गर्व करे यार भगवान हमने के साथ वो निमने डणिया काटेलन ऊपर वाला निमने डणिया काटेलन जननी ई रानी के हम ना देखम घर में ई रानी के हम घर में ना देखम का जाने अरे बब चबाउनी चबा तो गइली हमर देवर के कहां बैरे लंगटी नहीं है अब जाके भईवा पापा के चबाव रे चबा भईवा पापा के काना में नहीं के सुनात त काना में लाठी धांसल हटे सुत लागल फोन पर दोसर यार बिछत होई चाहे जोना के छोके आइल होई ओकरे भी दुख गावत होई कि हां आवते आवते खाचबा के बैठ गोनी तारा खाती अब फ्री हो गइल घर बाबू हमर एकदम पूरा सुन कहे दीदी लगत ठेकरा मुंह पतनी को ताकत त हमर खून खोल के एकदम राड़ी होने होट रे हमारा पानी हो जाता है दीदी आइए बाबूआ का गलती बा दीदी जी राड़ो चबा गलु होते होते कहत के हमार का गलती बा धो के बैठ गलु मांग कहत के हमार का गलती बा 2 महीना में ना दीदी दीदी कर अपना जबान से दीदी न तो करे ना दीदी उहा के हमर दिल में जिंदा बानी ऐसे मर लंगटी नहीं आता हर दिल में जिंदा बारन हूं का जाने दिल में एकरा कौन जियता बच्चे जाए के चाहत है जब हमर भाई से मर रहल ये तो होती समय तो ऐसे के साथ घर में कदम धरते के दीदी एकरा के हमरा सोझा से हटाई हम घर में ही रही तो हम ना रहम हम पानी घर के ना पियम एकर छुअल हम ना खाई ऐसे मत करी ए राई के छुअल ना खाई हम कहां जाए तू अपना नैहर गई रही ना अब फिर वही छुई ना हम ना आज के बाद तू कदम मत धरी हमरा घर में ये हमर चलते घर में कैसन पति बोल पति कैसन पति मारी रानी के बता हमर देवर के तू खा चबा गईली स ऐसे मत कहिए दीदी जी जब तहर मांगे धोवा गइल तब कहची कैसन पति के तर घर में हटे हां तोरे चलते आज हमर देवर घर में नहीं खेलना कहत ना कने से आया तो भौजी कने घर के रौनक रहलन ए घर के रौनक तू चबा गोली से आवा तेरे सवातिया सुन तोरा हम ऐसे ना छोड़म आ घर में त एक मिनट तक हम तो के न रह दे एक सेकंड नहीं ऐसे मत काम कर अपन बोरिया बिस्तरा बांध अपना नैहर चल जो कैसन बोरिया बिस्तरा जी कैसन बोरिया बिस्तरा जो अपन इज्जत से चल जो ना तो धक्का मार के निकाले हम निकालेला ठीक नु नैहर ना जेबे कहीं जो तुम डूब धस नदी नाला में ए दीदी एगो रौरा के बात कर तनी है मारी जवन दोसरा के मुंह मतिया उमारी एकर 10 गो यार मिल जाई हमनी के ना गइल लुटाइल हमनी के नु भाग पर आजी है कोई के लेके लेकिन हमरा दुहारी पर मत आइयो ई रानी के देखल नहीं कि चाचा काम जाए ए जी रउआ हमरा के काहे छोड़ के चल गईनी हमार का कसूर रहला हे भगवान काहे हमार पति के ऐसे ऐसा सजा देनी
हुआ के काहे छीन लेनी? का कसूर रहल हमार? सुनले बानी कि जे पाप कइले रहेला ओकरा के सजा मिलेला, ओकरा के रउआ सजा देती। हम तो कुछ पाप भी नहीं की कइले, फिर हमके काहे सजा मिलल? हम का गलती कइले रहनी? कौन पूजा पाठ में गलती हो गल रहे भगवान जौन हमरा साथे रउआ ऐसे कइनी? ससुराल वाले हमरा के भगा देले, नैहर वाले हमरा संगे का करी है हमको कुछ नहीं के पता। जाई तो हम कहाँ जाई? हे भगवान, माई के घरे जाइम, हम भौजी के समझाए काजने भौजी हमार दुख दर्द सब समझन, हमरा के अपन घर में राखस, हमार गोतनी लोग के फोन करके समझावस काजने वो लोग बात मान जास। ए प्रभु सब कुछ ठीक हो जाए। अब तो हमार कतहु के गुजारा नहीं के। घरे जातनी हम अपन। का जानी कबले अइहो जैता तनी बर बाजारी त तनी नीक बाउर बनैती। आज हमरो घर का मर्द न दूगो मर्द के लंगे थो जाइना न त बैठल कई घंटा बतियाई ना। वहाँ करता महुए का ठेकुआ बनाई काई दादा, वो तो हमार मर्दा ना खाना। माई हमार नगदे 5 किलो महुआ देले बिया। चूड़ी पहिना नाही भर भर हाथ त निक ना लागेला, कौनो चीज सिंगार ही लग ठीक लागेला। भौजी भौजी है काजी गोड़ लागत नहीं। हमर गोड़ मत लागी, दूर रही। भौजी काहे ऐसे कहत हो? ऐसे कहीं का या बाय अब का आपको आपके वही दिन कहनी ना कि हमरे दुआरी पर चौकट मत लांग हो। हां सुनले बानी कि दुख पड़ेला तो अपने आदमी साथ देवेला। अपना के त खाचा बा घोलनी त हमनी के खाई चबाए के नौबत बा का कि दुख तकलीफ पड़ल बा त हमनी के यहाँ आवतनी। हमार ससुराल वाला तो ताना मारते बा, कम से कम तू तो मारा चाहे जिया वही जा रह, ए जा नहीं के होंगा टोंगा दिखावे के। जब बियाह करतनी तबे न कहली जा कि अपनी मन से करतनी अपनी पसंद से तो देखी त नाही भौजी नाही भैया मुन है से बियाह करब त करी त यही का सीज लिखतनी। हे भगवान जे मनाई मत के साथ जाए ऐसे उठी उठा ले चली ठीक ना। कम से कम हमारे उमरिया हुआ के लग गए। जे विधवे रही हो लाल पियर हरियर साड़ी पहिनी पहिन लो उज्जर हुआ के जगह पे हमारा के उठा लेल रहती तो कम से कम ऐसा ताना ना सुने के मिली। कर्तव्य करे के पड़ेला कर्तव्य। कम से कम तू तो ऐसे मत कह। का जानी के निबाना सहारा बाटे अब तो नहीं लोग बाड़ू जाना कोहो तनी के कचर ना बोल जाला, कचर ना बोल जाला। पटक दे धके उठा जा ऐसे उठा हमारे द्वार से जा निकल ऐसे चल जा। आइली है जा रोना रो तड़ी टो तड़ी अब हम के खइया चबहिया जा से आइल बड़ तो चल जा। असल बाप का बेटी होखिए तो हमारे चौकट के लंघिया मत। बौजी भैया से मिलवा दो एक बार। कैसन भैया हो कैसन भैया आय उन्हों का खैबू चबैबू ऐसे काहे बोलत रो? कहता नहीं कि चौकट नहीं खेलांगे के रक्षा बंधन आवे जहाँ से आइल बाड़ू तहे चल जा। सब भाई भतार मर गइल तो भाई बाप सब चलो जहाँ से आइल बाड़ू तहे चल जा या चौकठे पर रह देखो तनी कब तक ले मेरा रिया तड़ी ओ जा मुंह काला कइले हई हां कोई एनी ओनी झाका ताकत है से मार के भगइले हई स आव तो के बताव तनी हम ढुके देई इतना हम अथु में हई इनका हम दिन बुलाइल बानी नैहर में रहली त इतना हमके सतैली इतना सतवली कि का बतावे के आ ससुरा में गोली त भातारे खइली अब लागता कि हमारा के चबहिया खइया हमरो जवन
गति ना करे के वो गति ये गांव में हमार हो गइल बा ये दादा ई का जानतड़ी हम उ दिन भूले बानी केतनो रसरी जर तो कर ठन जाई एकरा घर से निकाल देनी न एकदम बाप रे बाप सुकून मिलता एकदम हमार दिल के। आए बतावा हो लंगटिनिया के चलते आज हमार घर लुटा गइल हो, बर्बाद हो गइल हो। आए ऐसे ही लंगटिनिया के हम छोड़ दे हमें। आए सोचत रहली है कि मर्दा हमार मर गइल ना तो दे दिनिया हमरा न घरा में रखिए स। अरे बुजरी ई तू काहे भूला तरी के ता जब हमार देवरे सोना जैसा लुटा गइल तब तोरा रखी के हम का करम। हैं यही के चलते तो बाधर के भगइनी है। हां अरे हे जब बैठल बोलो का करी जी। हां का भइल का ये भइल हटे कि कनियो बैठते ना तो बुझाता ना कि ओनिया से बबुआ चीज चलले आवत नहीं कहत नहीं। ए भौजी रखबे न करे देखो जेवन होखेला तेवन सही होखेला। अब ओकनी में का घुस सकेला आदमी कोनो जिंदगी के भरोसा नहीं के जिंदगी माटी के समान न। हां जी रवा ठीक है कहत नहीं समझ आज तबीयत खराब कइले से का फायदा। आखिर फिर दवाई बीरो करावे के पड़ी एक तो खुद ही नुकसान भइल बा एगो और दूसरा नुकसान होई तू न तो हमहू रोवे लगम ना जी। अब ले बबुआ जी रहत रही ना त कनियो से ये भौजी हमरे खाना खाए हमके दे द खाना दे भाई द। रहले एक जनी सातरे भैया हई बतियाए भैया हई बतियाए भैया हई बतिया हमरा कुछ करही के ना परत रहुए। का करम जी जब से एला से कुलक्षणी ना तबे से हमारे घर बर्बाद क के रख देला से या। अरे जाए देखो यही से घर में से ओकरा निकाल देनी है। कर्म के हमनी के दोष बाटे ई सब ओकर दोष नहीं खे। सब भगवान के कर्तव्य इंसान पे पड़ेला जो इंसान करेगा उहे पड़ेला। हाँ जी हाँ जी ये लोग टीनिया के चलते ना हमार देवर कैसन भई रहल। अच्छे जाए दीदी तू का करैलिस रे का करैलिसी अपना घरे आइल बानी हम। का अपना घर कैसन घर तो कहले रही ना कि अपन कदम मत रखे हिया। हां तोरे चलते मेरे घर भी लागल रे। हां कौन मुंह लेके आइल बई से बोल ना। अच्छे डांटो जाने करा के हम समझा देते समझा बुझी। मान ला कि ठीक बा भाई तो हमने के जाए के तो चली गए। अब बताओ हिसन शरीर बाटे अभी पूरा उम्र बाटे ना लोग ना लड़का बाटे बताओ जा आखिर का करबू अपन जा गाँव में जा रही है एक बाद बियाह शादी कोई के घर बसई है तो हमने के खुदे देखते बहु का स्थिति बाटे तू काहे के देह गलावत हो। हम कहाँ जाए हमार घर वाला हमके निकाल देलन घर से। तो जो नदी नाला में कूद के मर जो जान ले अपने दया एथी कर दे। हां हम वो कर देती लेकिन हमके वहाँ के कहले रहेंगे हमके कुछ भी हो जाए ना लेकिन तू हमारा अच्छा तू करी हमर देवर के चबा गइलू अब का चाहत रहू। हां जो ना यारा भद्रा से बतियावत रहू उहे यारा भद्रा से काहे नहीं भाग जात। हां कौन मुंह ले कैलू लगाई है दीदी हम काहे ना बोली बोल ना। देखो बात के समझ अभी पूरा तहार उम्र बाकी बाटे इजा रह के का करू बताओ। गाँव घर के ताना लोग मरियन की देख मरद के मुआ देलस घर में भी है जे रहतिया कुलछनी है फला तरह अच्छा लगी बताओ। हम सब खुद ही प्यार से चल जा का हमनी के मार पीट करे के बाटे तू खुद ही समझदार बो। हम सब कुछ हम ठीक बाटे और काम भी करम अरे लेकिन कभी कुछ ये जो कुछ सहे के नहीं खे ठीक ना जितना कहत नहीं ना उतना सुन ठीक बा घर में से निकल आज के बाद अइहे मत ठीक ना हम देखल नहीं की चाहते आ सुनी और वो ढेर ना पोथी पत्र मत निकाल के अपन पढ़ाई और सिखाई ओके। अरे हम प्यार से समझाते तू तो मेहरानू तू बोल सकली डांट सकली धर सकली हम धर ना सकी ना बताओ जाते समय हमके अछरंग लगा दी तो। अच्छा वे लगा देती है बतावा हो जन अपना मर में खा गइल सिया तो कौन ठीक बाटे कि हमर लोग लेके के ना खाई। ओके तो हम गांव में रहे ना दे हम समझ जाई बाकी सुन समझ बतिया के ये मत ताकत रह चला दियनी भूसानु बुनी बरसात में के खाती घास ले एकर आदत इतना बिगड़ल जाता है तो समझे में का करत हो देखो खिलावड़िया आई रहल फिरू
फिर आई ए रहलिए। जा हाँ हाँ तार भैया जी बैठल रहे दुआरिया पर ना त आई रहले फिर वहां ध के कहनी के आज के काहे? बाद असल का बेटी होई भी तो ये मत कहते ए दीदी जी हम कहाँ जाई बताई हम नैहर गइनी तो नैहर हमार भौजी सब कोई मिल के हमरा घर से बाहर निकाल देला ई पहले हमरा के बात आई दीदी नीमने रहे हमर गुने गावत रहे के हमर भौजी होइसन हमर भौजी होइसन कौन करम कइले भाई से कि नैहरो ने कहता पैसा ना पता नैहर त जान देवेला कि ना एगो एथी हो गइल ऐसन में नया नहर पे त हमार बेटी हमरा भिरी रहू हमार बहिन हमरा भिरी रहू निमन करम मुझे ना कइले तब भौजैया तोरा के एथी क देलस नु तब अच्छा ई बतावा कन्या जब तोहरा नैहर के लोग तारा ना रखलस तो ससुरा के काहे ले लोग लोग फर्ज बनता कोई कोई के अपना सवारत खातिर काम ना करवावे खातिर रखले बड़ी सन हमरा लड़की के बस के बियाह बात नहीं के दादा हमरो बस के नहीं हमार मरद भी उतना रुपया नहीं ना दीदी कि हम अपने लड़का फेंका 3 गो पोसी जी के करा के खर्चा चला एक कन्या जानता हूं ना कि राढ़ मोसमात के कोई के थी नहीं खे नजर बहुत जल्दी लगेला आए कोई ठीक बाटे हो कि हमारे बेटा बेटी बारन सोहनी के थी कर दी कुछ कर दी तो हमरा के पहले बताई दीदी आ का जानी नया नहर बिया मरद जात के नियत जानते बानी आए तब का भावन जा दोनों जना इहो लोग जवान आए खाए पानी देवे बे करेले आ समझता नी नु आए अपनों से आदमी अपने में रखी अपनों से आदमी हाथ धोली हाँ तब का ना ये दादा यही से तब वहां धर के आ खदेर देनी करी के आज के बाद हमरा अगरा में तू अइहे मत ठीक ना तो वे रोते बिलखते गइल सिया दीदी घसिया ले में हाँ हो जाता नहीं लेके आवे हंसुए कने बा बुनी बरसात में घास गोढ़े लायक बाजी कुछ काट ली हम तो का देबा खोसले बानी होदे लौकत नहीं खे